रोशन सेन और पूनम साहू मन के। पहली बार छत्तीसगढ़ी फिल्म के। संगवारी, हमर साथ देख सकत हव सोन के नंदनी फेमस स्टार। संगवारी, हमर साथ हे ममता चंद्राकर। ये देख सकत हव संगवारी हो, ये होटल के व्यू वगैरह हे। ये साइड से हम आए हन अभी, तो चला अंदर चलथन और आप मन देखाथन यहाँ के व्यू वगैरह ला। काफी खास हे यहाँ के व्यू वगैरह। ये होटल के अंदर के व्यू वगैरह। और पूरा मजे मजे में व्यू वगैरह देख सकत हव, काफी कुछ इवेंट के। और ये जीते रहन, हमन सब यहाँ पर आए हैं अवार्ड के लिए। अब हमर आर्टिस्ट मन ला अवार्ड से हमन यहाँ पर सम्मानित करबो और हमर सबो पहुना मन स्टेज में रहे, जे मन हमर आर्टिस्ट मन और मूवी है सभी, बेस्ट आर्ट डायरेक्टर बेनेडिक्ट फ्रांसिस, नवा बिहान। बोलो भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ की धरती पर। शाम ला और भी खूबसूरत बनाया। बहुत बहुत धन्यवाद एक बार फिर से छत्तीसगढ़ फिल्म। जी, मैं उनको भी मंच पे आमंत्रित करता हूँ, वो आए और मैं नॉमिनीज हे नवीन साहू। और देख सकत हो भाई, ये सब स्टार मन आए हे, मोनिका वर्मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सीजी लाइव के व्लॉग में मैं हूँ और आज हमन हन रंग झांझर में, और जहाँ अवार्ड शो होथे, रंग झांझर अवार्ड शो के नाम हे। और आज बहुत मज़ा आथे, सब कलाकार आज बहुत दिन के बाद इकट्ठा हुए हन और सबो के गैदरिंग होथे, जेमा सब यूट्यूबर, ब्लॉगर और मीडिया वाले, सोशल मीडिया वाले सबो जने, सबो से मिलके बहुत अच्छा लगत हे। छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के सारे कलाकार मन यहाँ हे, तो ये व्लॉग बहुत मज़ेदार होही। मैम, आप मन के मूवी के बारे में कुछ बताओ, कब आने वाले का? और आगामी फिल्म हे नोनी के अनहोनी, तहीं बनबे मोर दुल्हनिया, बाजीगर। बहुत जल्दी आप सबके नज़दीकी सिनेमा घरों में ये फिल्म लग जाही। तो जैसे हमेशा मया दुलार देहू अपन बेटी ला, वैसने दूहू। तन्य चौहान, ये पूर्वी चंद्राकर हे। पहली बार छत्तीसगढ़ी फिल्म के जो अवार्ड हे, अतकी बड़े पैमाना में होइस हे, बहुत फेयर होइस हे, बहुत मेरिट लिस्ट में होइस हे। और ये देखा गिस हे कि कौन कलाकार कतका मेहनत करके, कतका समय से काम करत हे, है ना। ऐसे नहीं कि कोई भी शोर सिफारिश से कोई अवार्ड मिल गिस, तो बहुत फेयर अवार्ड हे और बहुत अच्छा आयोजन हे। और जनता जनार्दन मन ला मैं धन्यवाद देना चाहत हूँ, रंग झांझर टीम ला धन्यवाद देना चाहत हूँ। और ऐसे ही आयोजन बरसों बरसों चलत रहे और हमार छॉलीवुड एक दिन बॉलीवुड के टक्कर में पूरे विश्व में डंका बजाए, बस यही अच्छा, शुभकामनाएं। छत्तीसगढ़ रत्न मिलिस, एकर बारे में का? छत्तीसगढ़ रत्न मिलिस हे तो यही कहना चाहत हूँ कि छत्तीसगढ़ रत्न मैं नहीं हूँ, छत्तीसगढ़ रत्न मोला जनता जनार्दन बनाइस हे। और छत्तीसगढ़ रत्न मिलना मोला ऐसे लगत हे कि 20-22 साल के जो लंबा सफर से मैं काम करत आत हूँ, ओला एक ठीक, देखो, कलाकार ला जब भी सम्मान मिलथे तो ओला खुशी मिलथे, मतलब अच्छा लगथे, है ना। तो मोला बहुत ऐसे लगत हे कि शायद अतका दिन के संघर्ष और अतका दिन के मेहनत के कुछ, ईश्वर के कृपा से कुछ ऐसे, मोला शब्द नहीं मिलत हे, ऐसे फल मिल गिस हे, जेला मैं शब्दों में बयान नहीं कर सकूँ, है ना। तो बहुत अच्छा लगत हे। अच्छा सर, अपकमिंग सॉन्ग के बारे में कुछ बताना चाहता अपन दर्शक के, चाहने वाले श्रोता मन ला। अपकमिंग सॉन्ग तो मैं अक्सर लेके आत रहता हूँ। अभी का हे, लगातार मोर प्रोग्राम हे, अभी मैनपाट महोत्सव में हमर प्रोग्राम हे, बॉलीवुड सिंगर दलेर मेहंदी जी और पवन सिंह जी वहाँ आने वाले हैं और मोरो प्रोग्राम हे वहाँ, अनुज भैया के प्रोग्राम हे और चित्रकूट महोत्सव मोर प्रोग्राम हे, नारायणपुर महोत्सव मोर प्रोग्राम हे, भोरमदेव महोत्सव मोर प्रोग्राम हे, लगातार अभी कॉन्सर्ट चलत हे मोर। तो कॉन्सर्ट के बाद मोला समय मिलही तो मैं बहुत जल्दी नया गाना लेके आऊँ। बहुत बहुत धन्यवाद सर। धन्यवाद, धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, हमर साथ देख सकत हव सोन के नंदनी फेमस स्टार शालिनी वर्मा। मैम, का बोलना चाहता अपन एल्बम के बारे में? इतना ज्यादा आज पूरा छा गे इंस्टा रील में, का बोलना चाहता छत्तीसगढ़ के जनता मन ला? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं शालिनी विश्वकर्मा और सबसे पहली तो सर ला मैं धन्यवाद देना चाहूँ। इसीलिए मैं कॉल करे रहे आप मन ला। जो मोर से, वो देखो मिल गए, इंटरव्यू बर कॉल करे रहिस, आज इत्तेफाक हरे बहुत बड़े, तो मैं आप मन ला धन्यवाद देना चाहूँ कि मोर गाना सोन के नथनी जो ला अतना अच्छा चलिस, अतना अच्छा व्यू गिस हे, रील्स हे, इंस्टाग्राम सब चीज में अच्छा से चलत। हमर साथ हे ममता चंद्राकर। भैया, अपन मूवी के बारे में थोड़ा बतावन, कब रिलीज होय, का कुछ तैयारी होगे? ऐसे का? कितना दिन तक बिजी रहे पिक्चर में आप? करीब 35 दिन। अरे बाप रे, 33 दिन। 35 दिन। ओकर बाद एती आके भाई 36 हो गए। पूरा कंप्लीट हो गया सर? अच्छा, आप मन के नया एल्बम आने वाला है कि नहीं आने वाला? और अभी शादीशुदा, बेवफाई गीत बिना तो शादी निकला नहीं। बेवफाई गीत कुंवारा मन बनाए नहीं। हाँ, सही बात। कुंवारा डाले करे। बहुत बहुत धन्यवाद चैनल प्रेजेंट आए यहाँ। संगवारी हो, देख सकत हो, किशन सेन भैया मन आवत हे, किशन सेन अउ पूनम साहू मन के इवेंट वगैरह देख सकत हो। Hello friend. तो ये भाई प्लेट वगैरह है, प्लेट जल्दी पकड़ लो, नया नया प्लेट है, मस्त लग रहा है, जबरदस्त। इसमें नहीं डालो तो वो तो ऊपर में साफ ही नहीं हुआ। ऐसे क्या? चम्मच कहाँ है? देख तो नया नहीं लग रहा है यार एकदम। आगे वो चम्मच। कवर कर लो। नया टाइप की फीलिंग हो रहा है, ऐसे टाइप लग रहा है। तो ये सब प्लेट वगैरह ले, देख लीजिए। प्रमोशन हो जाएगा। हाँ। तो खाना खाने के बाद ही पता चलेगा कैसा ही खाया है ना। हाँ। आप भी खाइए, टेस्ट लीजिए इस खाने का। ये खाना पूरा लास्ट है, पूरी तरह से खाना देख सकते हो, सब निकाला था यहाँ पे। और ये सब लाइन लगे भाई, अभी लाइन कम हो गए। तो संगवारी हो, देख सकत हो, आज छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के अवार्ड समारोह में हमर खाना वाना बंटात हे। देख सको कितना बड़ लाइन है, कितना बड़ लाइन है, 1 किलोमीटर के लाइन लग गई पूरी तरीका से खाना खाए बर। कहिथे ना, हम छत्तीसगढ़िया खाना खाए बर अघवा जाथन इसे कहिके, तो यही है पूरी तरीका से देख सकत हो, पूरी तरीका से आदमी वगैरह। अबे लाइन लगी है मेरे।